बता दे। दादू नाम। पूरा नाम बता, रियल नेम। दादू कुमार। अउ? बस। पूरा नाम कुमार रहिथे? भारती। कौन गांव के हस? यही के। सही सही बता। यही के तो का, कैसे सही बता? वो दूल्हा बुला दो भाई, हे जा खड़े तेला। आ तो, आ तो। ओए, आन थोड़ा, आना। वो खड़े तेला। आओ, आन थोड़ा सा आना। ते कहाँ के हस? दे, सुपरवाइजर है, एकर साथ में सेल्समैन है, पूरा एमन सेल करत दारू, ये सेल्समैन भी ओकर साथ में मिले हुए है। और ये सुपरवाइजर पटेल गिरपुरी भट्टी, ये भी मिले हुए से कोचिया मन के साथ में, पूरा सेल करवात माल। और ये देख ले दे, पूरा यहाँ पे माल बैग में भरे रहिस एमा, ओकर बाद पेटी पैक करे हे जगह फालतू फेंकाए वाला पेटी, ओकर बाद एमन ह ये दे ले जात रहिस पकड़े, मतलब सबके मिली भगत है एमा, ये पूरा सेल्समैन है। एमन सेलर है, पूरा दारू बेचथे कोचिया। अउ बाकी कोचिया वो अंदर है अभी। तोर कपिल भारती, एकर का दादू का है? पूरा नाम? वही भारती। तोर? है? सुरेश भारती। सुरेश भारती। चल रुक, रुक। चल। अउ पटेल सर, सब बढ़िया? ठीक है। कार्टून वाला है का ये? हाँ, मोला मालूम है गा, कार्टून वाला कि कोचिया तेला, सब मालूम है। चल, कोचिया कि कार्टून वाला ना, सब मालूम है। ये गाड़ी कर। काबर वो सब समझ में आही तुमन ला भी थोड़ा देर। अरे, तुमन लौड़ा मोला जानत नहीं हो, हल्का में ले हो ना। समझ में आही, हाँ, मालूम है तो कौन कार्टून वाला है। हाँ, ठीक है ना, जे कार्टून वाला है, वो कार्टून वाला है, बाकी तो सेलर है।